तो नमस्कार प्रणाम भैया। हम रउआ सबके छोट भाई गायक कलाकार दीपू दीवाना यादव रउआ सबसे एगो बात शेयर करे खातिर अइनी हई। ये दुनिया में निमन बाउर तो सब बढ़ले बावे, लेकिन एगो बात खातिर विशेष हम इ वीडियो बनावे का हमारा मकसद इ बा कि देखी रियल हीरो का होला आ पर्दा पर के हीरो का होला। उ रउआ सबके वीडियो में हम बताएं बात। जब कोरोना काल के दौड़ रहे तब एगो रियल हीरो निकल के अइलन जेकर नाम रहे सोनू सूद। अपना बिहार खातिर भी बहुत कुछ कैलन। हालांकि उनकरा के फिल्म में खलनायक के रूप में लोग देखत रहे, लेकिन कहलन कि ना, हम फिल्म में खलनायक हई लेकिन असली में रियल हीरो हम बानी। गरीब के दुख सुख बुझे वाला हम बानी। तो अपना किराया से बिहार के लोग के, उत्तर प्रदेश के लोग के, जहाँ जहाँ राज्य के लोग रहे, अपना भाड़ा से पहुँचवलन। एगो आदमी के अपना घरे सुरक्षित पहुँचवलन। एगो परिवार से मिलवलन जेकर नाम है सोनू सूद। तो जब वो हमनी खातिर कोरोना काल में खड़ा भइलन तो उनकरा खातिर हमनियों के खड़ा भइल दायित्व हमनी के ही फर्ज बा। काल उहाँ के एगो फिल्म रिलीज होतावे जौना फिल्म के नाम है फतेह। ये फिल्म के हम ट्रेलर भी देखी तो हमरा बहुत सुंदर ट्रेलर लगुए। तो कहूँ कि ना, इनकरा खातिर तो एगो वीडियो बनावल फर्ज बा। मान ली हमारा ये वीडियो के माध्यम से 10 गो लोग देख ली उनकर फिल्म, तो हमार वीडियो इ बनावल सफल होई। तरह से अर्जी निहोरा यह करब कि सोनू सूद के फिल्म काल 10 जनवरी के रिलीज होता। तो हमनी के एकता से एकदम ये फिल्म देखे के बा, एकदम एकजुट होके ये फिल्म के सुपर डुपर हिट फिल्म बना देवे के बा। जे तर साउथ में पुष्पा 2 के रउआ सब प्यार दुलार दनी है, वही लेखान सोनू सूद के भी प्यार दुलार देवे के बा। फतेह फिल्म रउआ सब देखी। आ फिल्म बहुत सुंदर बावे। जब हमनी खातिर एगो इंसान खड़ा हो सकेला तो उनकरा खातिर हमनियों के फर्ज बनल तवे कि हमनियों के खड़ा होई सन आ उनकर फिल्म सुपर हिट कराई सन। कैसे कि विलन रहलन फिल्म में, लेकिन रियल हीरो उभर के अइलन अपना बिहार खातिर, अपना उत्तर प्रदेश खातिर, जहाँ जहाँ के लोग रहे तहाँ तहाँ खातिर उभर के अइलन। एगो ना कहला फरिश्ता बन के अइलन आ सब केहू के हेल्प कैलन। तो हमनियों के इनकर फिल्म देख के हेल्प करे के बा। आ बड़का ब्लास्ट फिल्म 2025 के इ हमनी के दे देवे के बा उनकरा के कि उहो कस कि ना, जब लोग खातिर खड़ा भनी तो लोग हमरो फिल्म देखे खातिर खड़ा भइल। तो सभे ये फिल्म के हमारा कहला से जाके देखी। आ हमहू काल जाएम फिल्म देखे सरस्वती टैकीज में। और वो लोग कहाँ कहाँ जाते हैं लोग फिल्म देखे के बताई लो हमारा से। तब तक के लिए जय हिंद जय भारत।